मां दे मूंह च लुले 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 मारा भैन दी फुदी जावे आ टट्टे दी मूवी बनाओ टट्टा डड होया पिया ओ भैन दी फुदी दा आवाज़ां कढ भैन नूं ला लेना ओ काला ते मैसेज करदा ते भैन दी फुदी दा फिर काला ते नहीं आंदा हुण काल ते आ गया ते मूंह दे च लन लैके बैठा भैन दी फुदी जावे आ ओ मूंह खोल तेरे मूंह दे च लन मारा भैन दी फुदी जावे आ ओ तेरा प्यो काल ते बैठा प्यो नूं फील कर किसी रंडी मां दिया बचिया ओ तू प्यो नूं फील ना करे मैं तेरी भैन दे फुदे च लुले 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 मारा भैन दी फुदी जावे आ ओ ते निक्की भैन दे नाल लाइफ दी ना कारियां करा किसी रंडी मां दिया बचिया ओ भैन दी फुदी जावे डड डडिया भैन नूं ला लेना मूंह खोल ओ भैन दी फुदी जावे सस्ती तवाइफ दिया बचिया मूंह खोल ओ भैन नूं ला लेना माइक नहीं हैगे ते मेरे कोल आ मैनूं भैन दे मैं तैनूं माइक लवा दिंदा ओ भैन दी फुदी जावे सस्ते तवाइफ वाली और दिया बचिया भैन नूं ला लेना मूंह खोल ओ तू मूंह ना खोले तेरे मैं मूंह दे च लुले मारा भैन दी फुदी जावे ओ जेड़ा तेरा ओ हैगा ना हुकम दा वीर ओनू शेयर कर ओदी भी भैन दा फुदा ओ भैन नूं ला लेना थले टैक्स मजदूरियां कर दिओ भैन दी फुदी जावे तुसीं टैक्स मजदूरियां करदे भैन दी फुदी जावे हुण बोल मैं रूम तो बाहर आ गया भैन नूं ला लेना आवाज़ां कढ भैन दी फुदी जावे ओ मैं ठंडा ठंडा करके चुक रहा भैन नूं ला लेना हुण ते मूंह खोल लै ओ मैं बोल नहीं सकदा मैं अंदर आ फिर भी भैन दी फुदी आवाज़ां कढ ओ तू आवाज़ां ना कढे मैं तेरी भैन दे फुदे च लुले लुले नूं ला लेना ओ मेरा जी करदा मैं यही सैंडल फड़ के तेरी मां दे आवाज़ां कढ भैन दी सिरी होया भैन एक मैं बोलदा कदूं आप जेड़ियां आवाज़ां कल कतूरा फील पता कदों करदा कतूरा कहंदे हुंदे ना जदों कहंदे दुनिया भज्जी ना उदों फील करदा कतूरिया तू फील कर गया कल दे गस्ते दिया बच्चिया ते तेरी भैन दा कुत्ती दिया बच्चिया ते कुत्ती दे बच्चिया कत्ती दे बच्चिया ते तू फील कर राजा राजा तेरा मीठा मीठा करके तेनू चुकना है ते तेरी मां दे मूंह दे च लुले मिठे मिठे करके मारने ने भैन दी फुदी जावे आवाज़ां कढ वेख मैं जोर नहीं ला रहा मैं बड़े आराम नाल चुक रहा ते तू हुण भी कॉल डिस्कनेक्ट करके नशे ते भैन दी फुदी थू तेरी जात ते भैन नूं ला लेना अल्लाह दी कसम रूम दे विच आए वे हाय कतूरिया राम दिया गस्ती दे बच्चिया फील कदों करना तू ਚੱਕਦਾ ਉਦੋਂ ਇਹ ਵੇਖ ਰੂਮ ਦੇ ਵਿੱਚ ਭੈਣ ਦੀ ਸੂਈ ਮੈਂ ਬੋਲ ਵੀ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਬੜੇ ਆਰਾਮ ਨਾਲ ਚੁੱਕ ਰਿਹਾ ਤੈਨੂੰ